हमरा बुझाता जे सुदर्शन भाई हाफ पैंट पे घूमत होई हो सकता। बहुत दिन पहले लय के लता जी गौले रहली ई जीवन 4 दिन के बाद घमंड नहीं करे केकरा से कब संग छूट जाई ई केहू नहीं जाने ऐसे आज भेंट भइल बा त तनी दिल खोल के मिला भैया मेनवा में तने होमिंग आवता कहीं से ध्यान दे भैया लग जा गले कि फिर ये हंसी रात हो न हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो लग जा गले। देखिए गीत के लता जी कितना सुंदर अंतरा पेश कैली। हमको मिली है अरे आज ये अरे घड़िया नसीब से जी भर के देख लीजिए अरे हमको करीब से फिर आपके नसीब में ये बात हो न हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो। अर्जी करत बा करजी मर्जी तोहार बा तोहरा सिवा माँ सार दे केहू ना हमार बा। अर्जी करत बा करजी मर्जी तोहार बा तोहरा सिवा माँ सार दे केहू ना हमार बा। परमादरणीय हमने के सरपंच महोदय हमरा के देने हैं पुरस्कार। सरपंच जी के प्रणाम करते हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा। बहुत सुंदर गीतकार कवि जी हमने के मस्ताना जी हमरा के देने हैं पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत करते अभिनंदन करते वंदन करते ये समाज के हम स्वागत करो कि हतना विद्वत समाज में
हमरा कमार कलाकार करवा सभे बोलौले बने तब रावा सभे हमनी के स्वागत करनी है तब हमनी के लगे बोलले का बा हमरा लगे कुछ नहीं के बबुआ तनी 4-5 गो माला लेके वो जैसे हार्दिक हार्दिक स्वागत बा परमादरणीय ब्रह्मपुर विधानसभा के विधायक हमरा शंभू यादव जी के मान सम्मान में बहुत बहुत रुपया मिले बा पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा शिव जी ड्राइवर साहब हार्दिक हार्दिक स्वागत बा वंदन बा अभिनंदन बा तब हम केहू के बुलाई महागौरी के पूजा होला कहियो काल रात्रि के पूजा होला कहियो सिद्धदात्री के पूजा होला माने माई होई कहीं नामवा कोई गो बा अनेको नाम बा उमा रमा कात्यायनी विंध्यवासिनी पटन देवी थावे वाली जैसे में दूधावा एक ही ओकरा से अनेकों प्रकार के व्यंजन बनेला मन करे तो दूध के दही जमा दी चाहे ओकरे के माठा मोह दी वही में से लैलू घींच ली चाहे ओकरे के घी बना दी लेकिन हटे दूध हवे मन करे तो छेना फाड़ दी खोआ फाड़ दी मलाई बना ली चाहे सुदर्शन भाई मन बतो करे के कचही पी जा लेकिन हटे दूध हवे तो ये माई आज बूढ़ा व्यास के नाई बीच मझधार में फसल दी भंवरा में पड़ल पानी पतवार धरमा बन के खेवैया नैया के पार परमा ए बड़ुए लाचार लइका बड़ी तेज धारबा तोहरा सिवा माँ सार दे केहू ना हमार बा हे बा इतनी शक्ति हमें दे न दाता मन का विश्वास कमजोर होना मैनेजर साहब के प्रणाम करने हैं भारतीय स्टेट बैंक के मैनेजर साहब मुन्ना भैया हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा मान सम्मान यही तरी बना रहे माई के है पावर करंट बिजली हमनी के जौन शरीर में शक्ति बा उ माईये के शक्ति है लिखल बजे या देवी सर्वभूतेषु गोड़ लगत नहीं हार्दिक हार्दिक स्वागत करो अभिनंदन करो वंदन करो मान सम्मान यही तरी बना रहे ललन चाचा के माध्यम से हमरा के मिलबो पुरस्कार माई के है करंट बिजली पावर लिखल बजे या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता माई कहाँ रहली लिखल बजे हे माता तू हर एक भूत प्राणी में बाड़ू अब देख माई रहली भूते प्राणी में आ हमनी के भूत से डराई ले विचार करो
माई रहली भूत प्राणी में। जैसे मैं या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, हमनी के जो शरीर में शक्ति भी उठे के बैठे के चले के बोले के बतियावे के ई शक्ति माई देली, ई शक्ति माई देली। भूते में माई रहली। गीता में भगवान श्री कृष्ण कहले बड़े ईश्वर सर्वभूता हिते रता, ईश्वर सभी भूतों में रत है। और तुलसी में लिखत है रामचरितमानस में कि ईश्वर सर्वभूत मह रहई, ईश्वर सभी भूतों में रहता है। अब देखिए हमने के जो शरीर में शक्ति बिया वो माई के शक्ति, माई है करंट बिजली। जैसे करंट बा बिजली बा, यही बिजली से अनेकों तरह के काम होता नु। मन करे तो बिजली पर माइक बजाओ, चाहे पंखा चलाओ, चाहे कपड़ा प्रेस करो, चाहे बोरिंग चलाओ, चाहे समरसेबुल चलाओ। लेकिन ई सुदर्शन भाई करंट बुझाई को जब हाथ से छुईबो माई तहरे भरोसे माई तहर बबुआ गावता, लजिया बचा लो आई के बुढ़ावा बोलावता। संग दिल सोनू के तोहरे चरणन से प्यार बा, तोहरा सिवा मसार दे केहू हमार बा। वाह वाह अर्जी करत बा मर्जी मर्जी तोहार बा, तोहरा सिवा मासार दे केहू ना हमार बा। मर्जी तोहार बा, तोहरा सिवा हाँ तनी माई के